बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। जरा जोर के साथ कर बोलो सेवालाल महाराज की, बोलो सेवालाल महाराज की, बोलो सेवालाल महाराज की। ए याडी तोन ध्यान लगाऊ ए आऊ मंदिरेमा। जरा जोर के साथ बोलो। ए याडी तोन ध्यान लगाऊ ए आऊ मंदिरेमा। जन बामण बण्या बोलछ, ई मूळ माया जग पसारो याडीरे हातेरो छ, ब्रह्म विष्णुर याडी। ई जग निर्माण करेवाळ, अन्न मांगा जना अन्न, धन मांगा जना धन, ई मुखे बटन दुनियारो वरे करछ। ए विचारी इमारत हुई, याडी बापेर पुण्याई, देन केत ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। ए विचारे पर, हाँ, कुण संतोष? हाँ, हमारे रासू भिया, देख, विजरो वडील, जेरो आजी कार्याचे ठिकाणे पर, आणि ओरे समुती, आणि रासू भिया लोबा नाईक जी आडे, 101 रुपया सप्रेम भेट आशीर्वाद। हा, तर ए इदुरो मोटो भाई, जेन जेन जिवाळा कचा भाईरो भजा, आणि राम लक्ष्मण नाही, भरत शत्रुघ्न नाही, चारी भाईरो जोड अंकुश रासू आडे। ए अंकुश सामुती 101 रुपया सप्रेम भेट देणगी, आशीर्वाद, आशीर्वाद। जर ई कार्य सदो क्रांती घडायो आणि इदुरे साथी इदु रासू आडे, एरे सामुती 101 रुपया सप्रेम भेट देणगी, आशीर्वाद। याडी बापेर पुण्याईती बेटा राचो वछ। आणि ऊ याडी बापेर पुण्याई, गुरु माता, गुरु पिता, गुरु एक मंजळू काशी। ए ठिकाणे पर ई बंजारा समाजरो परिसर। आणि तर देख, ए विचारे पर हमारो नंगारा थाळीन जतन करेवाळो। आणि अनिल आडे, एरे सामुती 51 रुपया सप्रेम भेट देणगी, आशीर्वाद, आशीर्वाद। जना पुण्याईरो ठेवा, इजीरो खेळ, ई वेगो, ई इमारत बंदी, तर ई भगवान रमरो छ, जन भगवानेर उपकार वछ, जना ए दुनियाम केन लागत हमारो बोलावे इच्छा, पण हमार भाई भोजाई, हमार गुंपा भोजाई रासू भिया, नीतिवान र, कष्टकार र, मेहनती र, पण जगदंबा सेवा भाया पुटेलार र, ऊ पुण्याई कामी आयच कामी। ए इदुरे तारे अंगणे मा देवा रमारो छा। ए इदुरे तारे अंगणे मा देवा रमारो छा। बोलो सेवालाल महाराज की। ओ, इदुरे तारे अंगणे। बहिणींचा जिव्हाळा तोची देवांचा पुतळा. आणि ए अंगणेर माई आज देव रमरो। जेन कच याडी बाप पुण्यवान आणि पुण्यवान देवता बाप न याडी, संसार सुखी बेटा बोडी, ए विचारे पर हमारे भोजाई। आणि इजूर माता माऊली सौभाग्यवती गुंपाबाई रासवाडे आणि ए बाईरे सामती 101 रुपया सपने भेट देन का आशीर्वाद। तर ई पुण्याई इमारत ठिकाणे पा इजूरे तारे आंगणे महादेवा रामा। ये दुनिया मा किरकिरे हुई। हे याडी बापेरो नाम जगेवाई। जय वीरो रे तारे आंगणे। ये दुनिया मा किरकिरे हुई। अरे! ए मळे उरे ऐसे मा कीदो कमाई। झेंडा झुला रे तारे आंगणे महादेवा रामा। आओ, तारे घरे मायणा बियाणा बा। काई कमी छेनी, छेनी रातोला। राम वीरो रे तारे आंगणे महादेवा रामा। इजू कमी पडेवाळ छेनी, जेन सतत दया धर्म लीनता एज गणेती रेणू आणि जोडणेर माई जोड जना आणि पुण्याई ऊ कामी आच कामी। ए पुण्यवान देवता बाप न याडी, संसार सुखी बेटा बोडिया। ए पुण्यवान देवता बाप न याडी, संसार सुखी बेटा बोडिया। ओ पुण्यवान देवता बाप न याडी, संसार सुखी बेटा बोडिया। ए पुण्यवान देवता बाप न याडी, संसार सुखी बेटा बोडिया। ओहो। जना मार भजने सुरुवात हुई 1975 माई। तो धीरे धीरे धर्मेर पग लंगडो छ। धीरे धीरे धर्मेरो पग लंगडो छ आणि पुरो जीवन संघर्षेर माईज गे। तो आज 50 वर्ष पाच पडन 51वो लागो। तर ए सुख दुःख सोबतेर माईज रछ, ओ वात चुकेनी। जेन कच जनी जे भक्तीचा जिव्हाळा, तोची देवांचा पुतळा। बोले।